जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे 26 जनवरी, गणतंत्र दिवस। तो जम्मो संगवारी मन ला ढेर सारी शुभकामनाएं संगवारी हो 26 जनवरी गणतंत्र दिवस के। और हमर घर इतनी बड़ टीवी चला संगवारी हो, देखो ये दे, आज पूरा ये दे। और हमन हा अभी जाबो संगवारी हो लइका मन के डांस देखे बर। 26 जनवरी तो लइका मन डांस में संगवारी हो, डांस देखे बर जाबो। त मैं ब्लॉग की शुरुआत ला अभी करत हवो, तो पूरा ब्लॉग में लास्ट तक जरूर बने रहू संगवारी हो। और वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। वीडियो जरूर लास्ट तक देखो संगवारी हो। लइका मन के डांस में एकदम मजा आने वाला रहिथे, काबर अच्छा डांस करथे ना लइका मन ह। अभी मन ना सुबह सुबह नहा धो के मस्त रेडी हो गए हमन, जाबो देखे बर इसी के रैली मा में हमन ह जाबो देखे बर। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो आप मन ह। चलो हेलो बोल। कहाँ जाथस देखे बर? काला देखे जाथस? हे दे, अदे छोड़ ना, देखे हाथ ला जोड़ के किथे हो। ले चल, इती देख के बोल, इती देख के बोल। इती बोल, इती। अच्छा लइका हरस ना? बोल ना। क्या बोले? संगवारी हो। ये लल्ली, नोनी, दीदी, अउ इती बर काकी आवा। अउ इती बर में हमन जाथन डांस देखे बर लइका मन के सबो झन। नाव लाडो? ए, नहीं बोलत हे, बोल ना वो। नाव लाडो। बोल दे ना। ए, चलो ब्लॉग में बने रहो। हमन जाथन खेड़ागढ़। चल ना, कुछ भी चल ना, तो वहाँ जाके बात बताहूँ। मैं आ देख कर लो, ओती ले थोड़ा। कति जात हस? तो मेरा आबे। चल, चिल आबे त, ठीक है। तो संगवारी हो, हमन है ना अभी जाबो, जात हन मतलब खेड़ागढ़, कुछ कुछ सामान लेना है तो जात हन संगवारी हो। और अभी गे रहे ना मन हम 26 जनवरी लइका मन के डांस देखे बर, तभी लगभग 2 बज के संगवारी हो, खत्म नहीं होए हेवे। तो हमन आ गए, खेड़ागढ़ जाना है इसी के चलते चुखर डांस मन है लइका मन के, तो बहुत टाइम हो गए इसी के खेड़ागढ़ जाना है, जाए बर जाबो, तहन फिर आए में टाइम शाम हो जैसे कि मैं आ गो। और चलते छे माँ मन है, मैं लल्ली यहाँ, लल्ली खाना खात हेवे। तो अभी कुछ कुछ सामान लेने संगवारी हो, त खेड़ागढ़ जाथन, का सामान लेहूँ तेला चलो आप मन ला दिखाहूँ। तो आप मन ह ब्लॉग में बने रहो, ओखर साथ जात हूँ। तो संगवारी हो, हमन फाइनली खेड़ागढ़ पहुँच गए हन और इती बर देखो ये दे इलेक्ट्रॉनिक दुकान हरे, ये है ना, मतलब बैठे हो संगवारी हो इती बर में हा, लेकिन अभी ना रिमोट लेथे तेखर सेती, और वहाँ से ना घर से ना एकदम जल्दी जल्दी आए हमन, खाना भी नहीं खाओ हमें दोपहर में, मतलब वहाँ के भी वीडियो ना ज़्यादा कर नहीं बनाओ संगवारी, थोड़ा दूर में बैठे हो ना तो अच्छा से नहीं आतिस ना, तो ज़्यादा कर नहीं बनाहूँ। और इती बर आए में लेट हो जी ना, जल्दी जल्दी आए हमन, खाना ना भी नहीं खाओ फट ले। और ये कुछ कुछ अउ हमन ला सामान लेना है, ये अभी फिलहाल मतलब रिमोट लेथे टीवी के, तहन हमन ओती बर सामान लेबो, तहन फिर घर जाबो। तो चलो हमन का का लेबो ना तेला दिखाहूँ संगवारी हो, यहाँ नहीं दिखाहूँ तो घर में जाए एक बार दिखाहूँ। चलो अपन है ना ब्लॉग में बने रहो, बहुत ज़्यादा घाम लगा संगवारी हो, एक कनी छइया ना तेनी मेर बैठे हव मैं हम। तो चलो ब्लॉग में बने रहो अपन ह। ये संगवारी हो, हमन ह देखे बर लेबर। देखो, एक ठो ले दे ला खाबो काम। ओए। ये एक ठो खाओ, इसमें ले एक ठो है बस। छोटे वाला ध्यान लगा। 35 रुपये लिखा है। कौन सा रे? दे है, का हरे वाले? क्या हो गया? ले दे एक ठन। संगवारी हो, हमन जात हवन घर। बहुत सारा सामान ले, बहुत ज्यादा खरीदे के नाम है, थोड़ा सा बस एक ही चीज बनाओ, और मेरे तो सब भी निकल गए। नहीं, पहले रिमोट इसका देखिए, हम लोग वीडियो में, और घर में रिमोट मिली भी नहीं है। फिर इसके बाद इतना सामान लेना, इतना मोटा भी नहीं, सब काका लेना। संगवारी हो, फाइनली हमन आ गेन भी घर में हन खैरागढ़ से। और आते साथ ये देखो भात खाय ल बैठा थे, चटनी पीसे हंव मैं यहाँ करके, पीसिस हे मैं मत देखा। अब बिलाई देख ले, अब देख मकान बैठा देखिस आप तुरंत उतर के सोय रिहिस ना। संगवारी हो, मैं आप मन ला दिखात हंव का का ले तेला। मतलब फिलहाल तो मैं है ना जेम्स ले हंव वाले, का बोलथे ना, ये दे, मैं कभी भी मॉल जाथों ना संगवारी हो त जेम्स जरूर लेथों ना जी, है नी? दो पैकेट ले रहेंव, एक ठन लल्ली दे हंव और एक ठन ना मैं बोलूँ खाना था ना, एकदम अच्छा लगथे। और ये दे, अभी गरुवा आइस हवे, और दे, तो नहीं खा, नहीं खा, जुठारी बस, मैं जूठा नहीं खाता नहीं। अच्छा, आप खाओ जी, आप खा? नहीं खा? एकदम ज्यादा अंदर में ना संगवारी हो चॉकलेट भराए थे। ले हो, का का ले हो, आप मन दिखा दो। और ये तो दे दे, ऐसा गिर के जीवे दे। फोड़ दे रहिस त आधा ला। खाए नहीं आती जी? त खाहूँ ऐसे की के घर से थी। ये देखे वाले ना मूंगफली वाले लेन उंचे छरे मॉलेज के, ये इसने खाए वाले ना आधा झन ओमन खा रहे हैं। अउ मेहा खाहूँ ऐसे की के। चलो दिखात हूँ हम अपन ला, है ना। इतनी बार ये वाले संगवारी हो, ये देखो मुर्रा और ये हरे बिस्किट, एला मॉल में ले हंव, और बाकी मुर्रा मन ला दुकान में ले हंव, ये मक्का ले हंव और दो पाकिट मैदा और मूंगफली और रवा पाकिट और का होगे, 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 इतने सामान हे। और कोलगेट, अउ कुछ कुछ सामान हो तो नीचे माढ़े संगवारी हो, फिलहाल अतने हेवे अभी मेरन, तो अतने बस ला दिखात हवो। और ये खाए बर ले हवन, अउ ये दे शैम्पू वगैरह ले हवन, लहसुन वगैरह, इतना सारा है। देखो, पहले ना मैं खा लेथों, माँ पर भी रखूँ जी, हम पूरा नहीं खा। रखो, रखो, मूंगफली करना है, मूंगफली, मूंगफली। तो संगवारी हो, मैं कल बनाहूँ ना, कल नाश्ता बनाहूँ, तो अगले वाले ब्लॉग में देखे बर मिलही एखर का चीज़ बनाहूँ, सब सामान के, तो का चीज़ बर लाहूँ तेला सब बताहूँ धीरे धीरे। पूरा ब्लॉग ला देखना है एक नंबर, है ना? अब ये ना, आज 26 जनवरी तो डांस में रहिस नोनी संगवारी, है ना, है ना? ये जान सकावे? अरे। एक नंबर। एक नंबर दिखत हे दिशा। एक ठन बचे हे ले। नहीं खाओ। एला नहीं खा? एला नहीं खाओ कथे, माँ खाही ना। माँ बर बच्चा। चलो नहीं, इसे कैमरा धर तो मोर डहन ला। अब का का लाहूँ तो दिखा ना संगवारी मन ला नहीं। तो सर्दी कैसे नहीं मारत वो? काला बताओ। चटनी दू बूंद डाल नाक में। दादा, लइका ला। मारे पूरा कान एकदम छिकासी है, एक हम पूरा खत्म। वाह। साला। लइका मन का पतिया नहीं भाई, तो बात सही में हो जाही। लइका मन ला ना रोआ रोआ मार दे हे। हाँ। हाँ, हाँ। बंद करो। ठीक है ना? कौन कौन से गाना मेरे डांस में बता दो। कृष्ण भगवान वाले। एक ठन सुआ। वीडियो में देखो नहीं संगवारी हो, कृष्णा भगवान बने रहिस नोनी, हाँ। हाँ, अभी 26 जनवरी आज रहिस त गे रहेंव ना, मैं भी देखे बर देखो ना। मैं पूरा पूरा नहीं देखा हूँ, आगू नौ में, हाँ, एकदम ढक्के बजे खत्म। 2। नहीं, 2 बजे मैं वहाँ से आऊँ खुद। नहीं, 2 से 1:30 बजे। 3 बजे होइस होही, नहीं। नहीं, नहीं, नहीं। 2:30 बजे, 2:30 से 3 बजे। 2 से 1:30 बज गई, हाँ? लइका बिचारी कंफ्यूज हे, तेनो लिया करथन। तो चलो संगवारी ब्लॉग में बने रहो। साग बचे हे ना, पालक भाजी ह। आई हाँ दादा, साग तो बचे मन हे। मारे चप्पुर हे, देखबे अलकरहा चप्पुर लगही। बिल्कुल पालक भाजी। रोही है, रोही, रोही। ए, ए। के रुपया बाहर दिसत हे? के रुपया बांटे हो तुमन हा? मैं नहीं जाना भाई, कल दे दी। अभी नहीं दे, लिख लिख के रखे मैडम, है नहीं? हाँ, लिख लिख के रखे हैं, उधर आओ। तो आके घरे छुट्टी तो चॉकलेट तो खा हस ना धसा के। नहीं खान। हैं? चॉकलेट दे तेरी साथ। हाँ, दे। और सुन, सुन, सुन। अब आधा पैसा कोई मैडम गमजा कर दी था वो। काबर कर रही है, हम पूरा लिख के रखे हैं। हाँ, तो के रुपया लिखे ले बता। हमें सुआ वाले में, सुआ वाले में। कृष्णा भगवान बने रहो ना, ते में ना, 60 रुपया। हाँ, मरत ले चप्पुर हे सही में। हाँ, अब, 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 अब। मुर्रा ल खाबे आखिरी में त अच्छा लगही। ये सब्जी में डालूं, देखो चटनी अलकरहा चुप्पुर हे। उतना चटनी ल कोई सब्जी में डाले, सब्जी में ना मिर्चा डाले काम ही नहीं है। गलत बात है जी, वो नहीं सके, हमको चार ठन डाले रहे मिर्चा ला। चार ठन मिर्चा अतरी कन चटनी में कतना होही ले बता। लाली भेल बना खा ले वो चटनी मुर्रा में। मजाक नहीं करत ना वा, एक नंबर लगही। आंसू निकल जाथे। हाँ, हाँ, सही कहा। चुप। ओम ना। आंसू निकल जाथे बहिनी, खा। टमाटर ला अउ डाल। नहीं, नहीं, खा। अउ पीस। ना, तुहर चटनी चप्पुर नहीं है, हमार ज्यादा चप्पुर है। तेकर ले तुहर ला इसने खात हूँ, हमार ना नहीं खानी है। बोल ना। गाँव ला एकदम चुपचाप है संगवारी हो यार। गाँव मिठाई कहाँ है भैया? मिठाई नहीं दे, मड़ई कल रही तुम? कल। तो मड़ई मन के नहीं आते वो? कल पेपर है। अरे दादा रे, पेपर ला छोड़ के गाँव घुमा, इसने कोई नहीं करे भैया। वो तो इसने लोकल पेपर का ना? प्री-बोर्ड। प्री-बोर्ड? प्री-बोर्ड। हमन यहाँ बीएससी असन ला साले बिना पढ़े देवाए देवाए हन ते है। ये तो इसने हरे, वाह। सही था जी। मैच खेल खेल का। भाभी है, एक मिनट में खा रही थी। मैं पालक भाजी। तो संगवारी हो, के शाम हो गे, दिया बत्ती चलत हावे। एती बर ये देखो, शाम हो गए, एती बर मैं बनात हूँ खाना। एती बर ये दे बनात हूँ गोभी मुरई सब्जी। दिखात हूँ संगवारी हो आप मन ला, अंधेला में अच्छा से नहीं दिखात होही। गोभी मुरई सब्जी, एती चावल बन गए, एती बर बनाहूँ रोटी, एती बर मैं हा, और एती बर ये दे पिसान पिसवा के लाहे संगवारी हो, सुबह के पापा हा, मतलब तेला ना थोड़ा सा गरम रहिस ना, त ओला ना नहीं भरे रही हवन डब्बा में। अभी ना संगवारी हो, ओला डब्बा में ऐसे भरहूँ। अंधियार हे रूम में ना, अंधियार अंधियार। एती बर माँ ह ना लकड़ी ला भी लावा झिटका। वहाँ गे थे ना, माँ ह ना दिया जलात हे। घंटी का आवाज है ना संगवारी, आवत होही। और एला ना मैं भी भरहूँ पिसान ला, लकड़ी फिर तिरियाहूँ। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, आज की वीडियो ना अतने तक रखथन, छोटे से बनाए हो संगवारी हो वीडियो हो। तो वीडियो कैसे लगिस ते कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कर दू, चैनल में नए तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, और अच्छा अच्छा वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। और का चीज़ की तैयारी चलत हमार घर, तो आगे ब्लॉग में आप मन ला एक एक करके सब ब्लॉग में देखे बर मिलही। तो जल्दी जल्दी मोर चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो, अच्छा अच्छा ब्लॉग अभी देखे बर मिलही आप मन ला। चलो आज की वीडियो इतने तक, मिलता है नेक्स्ट में, तब तक के लिए जय जोहार, जय जय, बाय बाय संगवारी हो, राधे राधे, शुभ रात्रि।